18 Agartala Jampujala Kendra o Guragunyemini candidate Guragunyemini Tishikamuk Hayakeba Ramdol Parahanjako Tamo Sakha Khnai Nedi BJP Jinabot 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 edition নির্বাচন সিনে বিজেপি নি প্রার্থী সংখ্যামাঙ্গুরে কপ্লাই খাই নয় সম্পূর্ণতে টাকার তুলানি সিন প্রার্থী সংখ্যামাঙ্গুরে কপ্লাই খাই নয় আও তিনি সংগব যতন সাইমন তিসিগম্ব এডিসি প্লেস হেগবা সংগম রামদল পারা জাগো সংগ জাগাবো কেতালভাবে হাইনা হাই 71 পরিবারনি 159 ভোটার সংগ কেতালভাবে হালক মানদ ফাইবিকা সংখ্যা কুকুর বাইখলেঙ্গাইসি ভারতীয় জনতা পার্টির পতাকা চালক সংগম সামিল খাইনা হাকা অ জাগানি দিয়াছি যে বয়স্ক বরক রক তংনাই রক সিনে যত নেতৃত্বনা বেলাই হামবাই মায়া ফরসং তিনাও জায়গা ফরসং কেতালভাবে হালক মানদ ফাইমান বাদে আচ্ছা স্যার বো পার্টি ইয়াকারিনি বো পার্টি ফাইকে তংমানি তীব্র মত থেকে নদায় সিন কে স্যার পর দিন যদি পাইমেনি উলো বা ইয়াগুলো তাম স্টেপ না জাঙাই যে বাহাকে সামুং খাইনাই जों जुदि एडिसिओ सरकार तो जों एकदम 100% खमदा दखल खायजों भाग थाङि दङ अ जागाव सङो याग्रा ग्रान बर खायका जों एडिसिओ खमदा दखल खायगा अंके दीर्घ दिन रमैनाय सिनि जे अ एरिया रग एडिसि गभर्नमेन्ट बहति खायनाय কোনো সামং খাইজাইয়া বিগত যে 5 বছর বাহাইনো जों प्रमोथनि बिसिंति खायनाय जातिनि কক दफानि কক खानि কক सामने जों लग ओइ थांलायगा सिनि जे प्रमोथनि जे नेतृत्व बुबागार नेतृत्व जों थांलायमा परे तामनुका 5 बছর লাই थांगा 5 বছরनि बिसिङा ना जातिनि सामं ना दफानि सामं ना हानि सामं कुन मुसा खाइजाइया एसे अ जागा बावसिनि बुबागारा एमडिसि हिसाबै बिनि बखाक्ति बकुनो पाब्लिक सारते जनसाधारण सारते एलाकानि सारते कोन एकटा फुटा कायसाफानो सामं खाइजालिया जों आबो बरमान नरक गुरुनाय एते गुरुनाय खंगा नरक साइमानाय सिनि पाब्लिक बा अकंनो साइ दङ जों बरंनाव जे 5 बছর बर खमदा एडिसि दंमानि आबनो जों बरंग नरि रहनान बागैनो बरक भारतीय जनता पार्टी संबाय दिनि हालक दाबा संबाय मानजो फाइका के जनसाधारण लुकुरक बाय मालायमा परे लुकुरकनि तामो डिमान्ड रक बा तामो हामजा रक नुजाखा लुकुरकनि तेमनासो कोनो डिमान्ड करे सिनि एलाकानि जे सामं उयाङै दंमानि मोदीजीनि नेतृत्वनो एकमात्र सम्भव बरक अकंनो वान सगुइनो मोदीजीनि याग्रान बागै ताय आनो पार्टीनि तरफ থেকে যে ক্যান্ডিডেট মান बिसिंति खालायन बरक आनो पास खाय गोबां बुल पास खाय रहनान बागैनो बरक दिनि खाथनि नखलायजा अबनो लुकुरक